तो संगवारी हो, देख सकत हो, ये मन ह भजिया की तलाश में बैठे हे। एक एक प्लेट खा डारे हे दोनों झन ऊपर ऊपर, देख सकत हो। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको? अउ फिर भी ओकर भजिया खाना छे हमला। तो एक झन बंदा ओकर भजिया ले गे हे, अभी भजिया उजिया लेके लाही। अउ अच्छा। हाँ जी, आज तुम्हार साग सब्जी कहाँ? संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के फिर से नए ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज हमला फिर से जाना पड़ी खेत। और आज के मौसम ह सुबह टाइम से अभी तक धूप नहीं आ रहिस हे, अभी थोड़ा थोड़ा धूप आवत हे। लेकिन हमला भैया फिर से अब अमली फोड़े काम लग गए, घर में बैठाई खत्म, हमला जाना पड़ी खेत संगवारी हो, खेत में जाके काम पड़ी घामे घाम। ये साला दुख काहे खत्म नहीं होता बे? साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? तो संगवारी हो, हमन चलथन खेत और मिलथन आप मन ला खेत में जाके बाद में। तब तक बने रहा ब्लॉग में। हमन खेत जाए बर निकल गए हन और आप मन ह देख ही सकते हो पर कितना खतरनाक बारिश होई कल रात में। और ये तरफ के नजारा भी दिखाता हूँ। अच्छा। अभी मजा आएगा ना भिड़ू। संगवारी हो, बारिश होए होए, लेकिन कितना सुंदर लगत हे नजारा, देख सकत हो। कितने एक नंबर मौसम लगत रे संगवारी हो, देख सक पूरा खतरनाक तरीका से। क्या सुंदर नजारा। अभी मैं खेत जाए बर निकल चुके हूँ और आधा रास्ता में भी पहुँच गया हूँ, लेकिन ये तरफ क्या ही सुंदर नजारा है, एकदम तगड़ा लगा संगवारी हो। आप मन ला बता नहीं सकों कि इतना मस्त नजारा, सुंदर लगत, आप मन ला भी दिखाते नजारा ला। यही वाला काम ला करना है, यही ला काटना वाटना है। बड़े एला पता छो, ये वाला डूमर ला हमन एकदम डारा बर आए रहेन बिहाव के काटे बर, त एला देखे छो आप मन ह। नहीं। जेकरो ब्लॉग बनाए रहेन, आप मन ला तो पता चल गिस होही कि ये वही वाला डूमर पेड़ हरे, वही खड़ा ले रहे, जेला हमन डारा काटेन त काटे बर आए रहेन संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे हमर वाला खेत और यही हमला काटना वाटना है। तो बने रहो संगवारी हो, मिलथन काम करके बाद में। संगवारी हो, आज जे काम बर आए रहेन थोड़ा सा काटे वाटे बर, वो काम हो गए ये तरफ। अच्छा। के देख सकते हो करके डूमर खंदाली मन थोड़ा कटा गए और ये थोड़ा थोड़ा मेड़ वेड़ ला घलो निकाले हन, एकर बाँचे छे लेकिन। अरे कहना क्या चाहते हो? वहाँ दे ओकर दिखत हे, ओकर के थोड़ा थोड़ा सकेलत रहिस मम्मी हा। और मैं करा बोले तो कहाँ है, कहाँ है, कहाँ है, ये करा काटत रहे। अब हमार काम हो गए संगवारी हो, यहाँ के काम होए नहीं है लेकिन बाँचे छे। अब टाइम हो गया घर जाके, तो मम्मी है निकल गए संगवारी, देख सकते हो। अब मैं भी निकल हूँ, लेकिन आज के मौसम क्या ही गजब, एकदम सुंदर ही संगवारी हो। आप ला एकदम के मौसम ला और दिखा देते हैं, क्या एकदम प्यारा है, एकदम तगड़ा नज़ारा है यहाँ। देख सकते हो संगवारी, कितना सुंदर नज़ारा, तगड़ा, वाह भाई वाह, खतरनाक। तो संगवारी हो, आज के सुंदर नज़ारा कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। मिलथन अब घर में जाए के बाद में, तब तक राम राम। तो संगवारी हो, अभी हमन ह घर आए बर निकल चुके हन। देख सकते हो, हमन नान चुन लकड़ी घलो धर ले हन और हमन अभी जाथन घर। तो बने रहा ब्लॉग में, मिलथन घर में पहुँचे के बाद में। तो संगवारी हो, अभी हमन खेत ले पहुँच गेन घर और ये बइला ह दिखत हे मोला, देखत हे संगवारी हो। और ये बइला अभी हमला बोलना पड़ही भूसा ना रे, भूसा खाथस ना बे? नहीं। भूसा खाथे साले। तो संगवारी हो, अभी हमन एकर मन भूसा बोरबो, तब तक बने रहा ब्लॉग में, मिलथन एकर मन बा खाए पिए के जुगाड़ करे के बाद में। तो संगवारी हो, हमार मन के खाना पीना हो गए एकदम टनाटन, और बाहर तरफ मौसम ला देखे बर आए रहो, फिर से बादल बादल एकदम पानी गिर जाही तैसे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन थोड़ा देर के बाद जाने वाला हन कहाँ चो, तो फिर पता चलही आप मन ला वहीं से जाए के बाद। तब तक बने रहा ब्लॉग में। तो हम एकदम तैयार वैयार, रेडी वेडी होके एकदम जाए बर हो गए हैं तैयार। हमन कहाँ जात हन? बाजार। साइकिल बनाए बर। हमर बाजार नहीं पगला, हमन पंचर हो गए। साइकिल बनाए जात हन, हमर हायाबुसा पंचर हो गए। और एक झन आदमी है कैमरा डराते हुए तिरछा तिरछा रेंगत रहन। तहूँ आ ना यार, कैमरा म आ ना यार, ये आदमी घबरात हे, आदमी पहली बार कैमरा ल देखत हे, देख सकत हे कितना घबरावत हे आदमी। चालू होत नहीं हे। तो संगवारी हो, अभी हमन एकदम झोला झांझी धर के जात हन बाजार घलो हे, अउ पंचर ला घलो बनवाना हे। अच्छा। तो चलो वहीं से जाके बाद मिलथन आप मन ला एकदम खतरनाक तरीका से। हमन का खाओ, चलो तुमन बाजार में का खाओ बताओ। मुंगेड़ी। ये मुंगेड़ी खाई होते हैं। समोसा। ओए। समोसा। ओए। अरे, जतना मिली ततना खा दूँ। त संगवारी हो, अभी ये ह मुंगेड़ी खाई, ये समोसा खाई, अब मैं जेव मिलही तेला खा दूँ बाहर। यही नहीं, अभी और सुनिए। कोई टेंशन वाला बातें नहीं है। भाई, गई प्याज ला। हमें अब गजब बेइज्जती है। प्याज के पकौड़ा ल खाए। ये ते मिर्चा खाबे। अभी बज गए लगभग, के बज होही अभी? ओ बाची ते कागज। अभी बजे तो 4:30। अभी 5 बजे जाके पकड़ा नहीं तो 5 बज के कम से कम ऐसे कुछ हो गया। तो संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, मिलथन नीचे जाके बाद। तो संगवारी हो, हमन अभी बाजार में आ गए हैं, देख सकते हो एक बार। और ये बस पंचर दुकान नीचे बनी हमर हायाबुसा है, अभी सब पार्किंग नजारा दिखाबो। संगवारी, हमन बाजार में आ गए हैं, लेकिन यहाँ बाजार में समोसा लेबे, ये मुंगेड़ी लेबे। पूरा हे समाप्त हो गया, का बोलते यार, सब्जी वब्जी कुछ ही नहीं है ना संगवारी, पर आप देख सकते हैं यहाँ के नजारा। पूरा सागे वागे उधर के यहाँ के कुछ बाजार खत्म हो गई, बस यहाँ बाँचे है, तो यहाँ मुंगेड़े बाँचे है, तो बस यही भजिया ल देना है संगवारी हो। चल, का भजिया ले? तो बस भजिया बस लेना है हम लोग। तो संगवारी हो, देख सकते हो, ये मन ह भजिया की तलाश में बैठे हे, एक एक प्लेट खा डारे हे दोनों झन ऊपर ऊपर, देख सकते हो। अउ फिर भी ओकर भजिया खाना छे हमला। तो एक झन बंदा ओकर भजिया ले गए, अभी भजिया जा लेके लही। अउ कहाँ जी, आज तुम्हार साग सब्जी कहाँ? भाई, वो चटनी मंगाना, झोला देखो। मंगाना। वो वाला सॉस वाला लाना बे। सॉस लाना का? ते पर देख सकते हो, बाजार केतिक भरा है, एकदम खतरनाक तरीका से भरा है बाजार है पास। और ये हमारे पंचर दुकान, ओकर पंचर बना। सॉस लाने रहते हो बे, सॉस। तो संगवारी हो, हमर बाजार हो गए है और एकदम खतरनाक तरीका से हमर हायाबुसा पंचर नहीं, खाली बस हवा भर के डाल के देखेन, पता चलही कल में कि ये पंचर है कि बने था। तो फिर देख सकते हो, हमर पूरा एकदम धर के जाते हुए धान। अरे पियर। और उधर है। तो चलो संगवारी, मिलथन थोड़ा देर। यार संगवारी हो, हमन बाजार ले एकदम घर आ जो गे हन, बाजार के माहौल देखे छुई बती तो नहीं भराई रहिसे। और अभी आत आत बहुत शाम हो गए संगवारी हो, काबर कि पैदल पैदल आहन। तो फिर आज के ब्लॉग ला करथन निकले समाप्त, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम।